संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग में। आज के वीडियो बहुत खास है संगवारी हो, आज मैं बनात हूँ फिश करी। तो चलो संगवारी हो, देखना है कैसे बनात हूँ तेन ला। मोर वीडियो में अंत तक जरूर बने रहो। ये ले हूँ 1 केजी फिश, डालत हन अब नमक, अब डालबो हल्दी पाउडर, थोड़ा सा लाल मिर्च पाउडर, अब डालबो धनिया पाउडर। सबो ला बढ़िया से मिलाबो। ये देखो, बहुत बढ़िया से मिला डरेन। अब एला 5 मिनट के लिए रेस्ट कर देथन, मतलब रख देथन। तब तक के बाकी सामान ला तैयार करथन। संगवारी हो, एमे डालत हन खड़ा मसाला। अभी एला पीसबो। संगवारी हो, देखो, मिक्सी के जार में प्याज, अदरक, लहसुन, जितना भी मसाला है, सब ला डाले हन। अब एला पीसबो। कढ़ाई मढ़ा हन गैस में। अब डालत हन एमे घर के शुद्ध सरसों के तेल। संगवारी हो, तेल ह होगे गरम। अब एमे डालबो मछली ला अउ मछली ला फ्राई करबो। देखो, चन के आवाज आथे। एला बढ़िया लाल के होत ले अच्छा से फ्राई करबो। तब तक के थोड़ा देर के लिए ढक्कन ढक के रख देथन। देखो संगवारी हो, बढ़िया से पेस्ट बन गे, तैयार हो गे बन के। संगवारी हो, एमे डाले हूँ लाल मिर्च, खड़ा लाल मिर्च अउ जीरा। एला अच्छा से ग्राइंड कर लेथन। संगवारी हो, ये देखो, हमर मछली बहुत बढ़िया से फ्राई हो गे हे। संगवारी हो, अब पीसबो टमाटर ला। संगवारी हो, ये देखो, फोरन दे हन तेज पत्ता, दालचीनी, खड़ा इलायची। अब डालबो प्यूरी, जो मिक्सी में पीस के रखे रहेन तेन ला। संगवारी हो, अब डालत हन नमक। पहली से बहुत अकन डाल डरे हन मेल्ट करे के टाइम, त अभी अउ डालत हन स्वाद के अनुसार, अपन हिसाब से। अब डालबो धनिया पाउडर। हल्दी पाउडर। ये देखो संगवारी हो, बहुत बढ़िया से पक गे। अब डालत हन टमाटर प्यूरी। ये देखो, अब सबो ला बढ़िया से घोलबो। एला अभी 5 मिनट तक पकन देबो। एमे मिर्चा, खड़ा मिर्चा ग्राइंड करके डाल डरे हूँ, त मैं यहाँ पाउडर वाले मिर्चा नहीं डाले हूँ। ये देखो संगवारी हो, ग्रेवी बहुत ही सुंदर गाढ़ा रेडी हो गे हे, एकदम बढ़िया से भुंजा गे। आप मन देखो, अब एमे डालबो थोड़ा से पानी। पानी डाल के थोड़ा सा अउ भूंजबो, काबर कि पूरा मसाला का फ्लेवर इसमें आ सके। पानी डाल डरेन संगवारी हो, ये देखो अब पानी डबकही तब डालबो फ्राई करे हन वो मछली ला। देखो संगवारी हो, ये बढ़िया से डबकत हावे। अब एमे डालबो मछली। ये देखो, बढ़िया से घोल लेथन। एकर रसा ह त मछली में पहुंची बढ़िया से। संगवारी हो, मोर साथ साथ मोर बेटी घलोक बनान लगत हावे। गर्मी भयानक हे, ये ह सो के उठ गे, बड़ रो रो के मम्मी ला बुलात रिहिसे, त थोड़किन पा हाबो। ये देखो, 10 मिनट पक गे। 10 मिनट पके के बाद देखो कितना मस्त सुंदर दिखत हे। अब एमे डालत हन एवरेस्ट मसाला। संगवारी हो, ये तैयार हो गे हमर। संगवारी हो, तैयार हो गे हमर फिश करी। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हावे, आप मन कैसे बनाथो, तहू ला बताहू। वीडियो अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।